गॉड। तो मिर्चम, चल, गेटां नै नी फूकां हरामजादी। तेरा डमरू बाजे पर्वत पे हो शिव शंकर। माँ। हो। क्यों जूती फेंक फेंक मारण लाग रही है? उन जूतियां नै कुत्ते ठा ले जांगे तो फेर हमनै उन कुत्त्यां के पाछै लागणा पड़ेगा। बाही रोई कुतिया, तन्नै न्यू बेरा अक मैं दो भजन गाण लाग रही हूँ, बीच में आके बोलणा जरूरी सै तन्नै? तो तू भजन गाण लाग रही, तन्नै बीच में वे कुत्ते बड़े दीख गए। फेर क्या मैं मुंह दे जाए, तम तो इतना ध्यान रखती कोन्या। क्या है मैं मुंह ना देते, वे जाणै हैं कुत्ते, मैं बाहर झाड़ू मारूं वो तन्नै जाणै, तेरे भाई सैं वे, ज्यां तै आवैं हैं वे। तन्नै तो माँ सुणाण का बहाना चाहिए बस। शर्मा गेर दे, ले, ले, आजा गेर दे। फूक दे नीचे। कड़े चाह बनाया करे सवेरे पहले। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। शर्म सै, सासू के सिरहाणै बैठै तू, बड्डी होगी। माँ, तू सही नहीं इसके सिरहाणा पाता। फेर? क्यों बैठ जाएगी? बैठणा जरूरी है? तड़के तड़के काम करे, अच्छी लागै बहू बणोणी। आए माँ, मैं कोई मशीन सूं? नू देखिए कितनी गर्मी हो रही है। अर जो रसोई में एक बार बड़गी ना, तो लिकड़्या कोन्या जागा, उड़े चक्कर खा के पड़ जागी। दो घड़ी बैठ गई पांत्या में तो के हो गया तेरा? हमने के कदे रसोइया में काम करया सै? तू भेज्या करती पहले भी खाणा, है ना? काम कर लिया करे, इदे ही ना कुत्ते भी कोन्या खावैं। अर घणा आराम करण का जी करे ना, तो अपणा कमरा में जाके पड़्या करे। मेरे तो एसी लवा रख्या तन्नै। अरे बैठे तू, दो घड़ी राम के नाम ले लेण दिया करो। अगर तो मैं जो बोलूं, तेरे बरगी निकम्मी है ना, किम्मे ना करे। खड़ा डरावा खेत में खाना खावण दूं। बस, एक यो है, यो ही आवे तन्नै, और कुछ नहीं आता। तड़के पहले लड़न लग जाएगी, चाय पी लिया, सीळी होली सारी। राम, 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 राम। ये भैया क्यों? ओह, क्यों? वाह भाई वाह, मान गए। तेरे बरगी भगतनी मन्नै देखी कोनी। नहीं देखी ना? देखी है कोनी। जिस भजन में राम। क्यों ड्रामे करे सै? बहुआं गेली तो गाल में धूपड़ा हो रही सै। कदे कुत्ते नै तो टूक गेर दी कोनी। बणै भगतनी। कुत्त्यां की रोटी पोवै है तेरे छोरे की बहू, हैं? अरे उनका अपणा तो पेट भरता कोन्या, वह न्यू सोचै जणु म्हारा किसे के तो भरोसा आ ज्या। क्यों उन्हें गर्मी लागै है ना रसोई में। अरे क्यों चलित्र करे सै तैं? जो लुगाई सत्संगण हो ना, चाहे आदमी हो, उसके मुंह पर गाल नहीं होया करे है। अर तैं लुगाइयां नै, बहुआं नै, के भुंडा बोल रहा सै? मैं 60 साल का हो गया, तेरे बरगी लुगाई मन्नै देखी कोनी। फिर इब देख ले, पहले कोन देखी थी? देख 60 साल किसके लिए बिताए तन्नै? जब तन्नै इब तक न्यू ना बेरा पट्या कि मेरे बरगी लुगाई इसी होया करे, हैं? जिसका धणी जिंदा हो ना, हाँ। उस लुगाई नै सत्संग की कोई जरूरत कोनी होती। तो धणी भी तो बेकार सै, धणी भी तो अच्छा होणा चाहिए ना, सत्संगी होणा चाहिए, भगत होणा चाहिए। इब तू तड़के बैठ जा जाके ताशां पे, हैं? अर ताश घर का नाश, अर बात खासम खास। मसले मारने तो तन्नै कौन सिखावै? धणी ए गलत होंदा। दे माँ। क्यों, के बात है? नू बात बणै कोनी, दाऊं लठ बजाओ, बात तै काम थोड़ी चलेगा। अरे फिर यो लठ तो इसनै दे दे, मैं तो पाइप तै भी तान बजा लियूं है, हैं? लठ की तो इसनै जरूरत सै। न्यू बता दे, दो राम के नाम लेऊं, सामण का महीना, भोले का भजन गाऊं, इसके के चरड़ की छुट्टा भाई? अपणे बाप नै डांट कोन सको तम? ईब तई तो चलो मन्नै न्यू सबर कर लिया था, अरे मेरे बालक याणे सैं, छोटे सैं, इसनै कह लेण दे जो किमे कहणा हो। ईब तो तम बराबर के हो रहे हो रे। ये कोई सा कोन डरदा, ना तू डरदी माँ, ना बाबू डरदा। मैं के भाजगी भाई? तो क्यों लठ बजाओगे, सीम बट्टा है? कि यो आके मन्नै क्यों टोकै भाई? तेरे बरगी लुगाई कोन देखी, तेरे बरगा न्यू ना देख्या, तू कुत्त्यां नै रोटी ना गेरती, रांडां आली बात इस दौर है। कुलदीप बेटा, या तेरी माँ मन्नै गलत बतावै है। देख, घर बना दिया, किल्ले ले दिए, तेरी गाम में कितनी इज्जत बना राखी। अर सुन ले इसके बोल। दूसरी बात, आदमियां में बैठण जोगा कोन छोड़ राख्या इस तेरी माँ नै मैं। हर आदमी टोकै सै, अरे तेरी लुगाई नै समझा नहीं सकदा, ओड़ै लड़ै थी, उस गेली लड़ै थी, उसनै गाल बकै थी। एक बात बता भाई, इसनै आदमियां में बैठण की काह कौन है? लुगाइयां में बैठ जाया करे। मन साफ होणा चाहिए, आदमी कित्ते बैठ जाओ। माँ, तू मंदिर में चली जाया कर ना, घर में कौन भक्ति करण देगा तन्नै आड़ै? या सलाह और दे दे ना मंदिर आली, लुगाइयां गेली ओड़ै मुकदमे दर्ज करवाई पावेगी या। बेरा ना है जिसी सै उसी। मंदिर में तो चली जा, यो घर उथल्या पावेगा। कुत्ते थारे बेड्डा पर राम राम करके आवे हैं, ठीक है? मन्नै सलाह ना दे बेटा। जिसने इतनी चिंता है ना माँ, सो भक्ति भी ना हो। भक्ति करा, मोह माया तै दूर होनी है। अरे भाई, इतनी भी मोह माया तै दूर ना होती, समझ गया? जब मोह माया तै दूर होगी ना, तो मन्ने न्यू बेरा है, मेरे बाळकां का भविष्य के सै, उथल पुथल माच जाएगी ढूंढ में। तो ध्यान तो ढूंढ मारा, फिर क्या भजन करेगी? सारे मन्ने कह जाओ कुत्त्यो, अक्कल कोन्या तमने। भक्ति में न्यू किसे ने किमे कह्या करें? मोटरसाइकिल की चाबी का कड़ा आग लगा दी रे। के हो गया? चाबी कित है मोटरसाइकिल की? कित जागा? काम सर कोन जाऊं के? के काम है? आज तो ऊं भी छुट्टी है तेरी। अरे तो और भी मार्केट के काम हो, एक आधे छोटे मोटे काम छुट्टी आले दिन करे जाया करे। हाँ, मैं वो ए तो कहूँ थी, छोटे मोटे काम है ना, छुट्टी आले दिन होया करे। मन्ने भी ले चाल बाजार में, मैं भी सामान ले आऊंगी। बस, तीसरे दिन का यो काम रह गया के? अरे 2 रुपये बचाण सीख, घर में बरकत हो। ना मैं के 2 रुपये बचाऊं हूँ, बरकत करण ने तेरी माँ बतेरी, गाल देण ने तेरी माँ बतेरी, कितना ए घर का काम कर लो, मन्ने तो वे गाल सुणनी है। अच्छी बावली हो भाई। अरे बड्डा की गाल भी सुहाली बरगी होया करे। अरे नू बता, वा देख ले सोमबीर आली बहू, ताई मर रही है, उसके सासू कोनी, वा किसकी गाल खा ले? तो फेर मन्ने ना लागती है गाल सुहालिया बरगी, ना मन्ने मेरे घर में कदे सुनी अर ना मेरी माँ नू बोली। ऊं तो तेरी माँ सारी हाण राम नाम जपे जा, ऊं गाली दिए जा, मन्ने तो कुतिया कह के बोले है वा। कोई बात कोनी, मैं समझा दूंगा, आगे तै कोनी कहूगी तन्ने। कद समझा देगा? तन्ने तो ये बात आवे, मेरे ना ये मीठे लपोसे लाण की जरूरत ना है, तन्ने भी अच्छी ढाल जाणू और तेरी माँ ने भी जाणू। तो बड़ माँ किसे बड़ मानने भी गई, नू तो बता दे, नू कह दूं के, अक मेरी माँ के जाके घेटी में गूठा दे दूं, फिर खुश। क्यां ने देना घेटी में गूठा, मेरे दे दे, छूटेगा पीछा, तू भी खुश और फिर तेरी माँ भी खुश, ब्याह देगी तन्ने दोबारा। अरे भागवान, यो काम कोनी हो मेरे तै, जितनी प्यारी तू है ना, उतनी ही प्यारी मन्ने मेरी माँ है। तू रहण दे, तन्ने तेरी माँ माँ प्यारी है, मैं ना अच्छी लागती तन्ने, जब तो सारी हाण अपनी माँ की मेर में बोले है। मन्ने सारा बेरा, तू क्यों बरड़ाण लाग रही है। इब तन्ने ले जाण बाबत नाट गया, जब तू घणी छो में होगी। ठीक सै, तेरी चार बात सुणन तै अच्छा मैं तो तन्ने सेती लेके चाल पड़ूंगा, फिर तो खुश है, हो ले तैयार, जागी जा। खाली सेती ना लेके जाणी, दो तीन सूट भी लेके आऊंगी, और ना मेरे धोरे चप्पल रह रही, चप्पल लेके आऊंगी, और ना मेरे धोरे मेकअप का सामान रह रहा। अर जे सारी चीजां ब्योंत एकदम तै किसे आदमी का ना हो तो? तेरा भी ब्योंत कोनी, इतने कमाण लाग रहा जब भी तेरा ब्योंत कोनी। मेरे नाम की तो तेरी जेब सारी हाण पाटी ए रहोगी। इसी किम्मे बात कोनी है, अर जागी न तैयार हो ले, आजा। 1000 रुपये कमावा है ना, तो नू कोनी कि 1000 ए बरत दे। अरे 200-400 का लिया और अपने इकट्ठे भी कर ले आगे और भी कारण। ठीक सै, इसा ए सामान ल्याऊंगी जो जरूरत का है, जो खत्म हो रहा है। ठीक सै, इब आई तैयार होके। एक काम और सुणिए, उड़ै दुकान पे जाके ना बिरचिए, तेरा आगे हाथ जोड़ूं, कदे उड़ै जाके जिद्दी लगा दे बाजार में। लुगाइयां का भी भाई, कत्ती जमा गोड्डा में दिमाग होगा इनका तो, है ना, जितना राजी राजी बोल ना, उतना ही बढ़िया काम बनेगा। इतना भी सुख कोन्या किसे का, आके ना कम तै कम आड़ै तो खोदी कर देवे हैं। घर की लुगाई ये सब काम कर दे इनका तो, ये नहीं करे किम में, बाबूजी बड़े बैठे रहेंगे खेतां में भी। 24 घंटे बैं बैं मचा रखेगी, पर टूक पै ध्यान दो। टाइम पास करूं के मैं आड़ै? के कहना चाहवे तू? दिन में कर लिया रही हो, इब्बे जरूरी है। अच्छा, सारा दिन काम करे जाऊं, सारी रात लागी रहूं मैं, दिन में मन्ने घाम ना लागता, मन्ने गर्मी ना लागती, मैं माणस कोन्या? तो सांझ नै कर लिए, वो फांसी आ रही है। हाँ, नू कोन्या कह सकता, अक तू जाके घर का काम कर ले, खेत का, क्यार का, घेर का, मैं कर ल्यूंगा, पर ना, थम तो टाटा बिड़ला हो लिए, थारे तै ना करया जाता कुछ, लुगाई ए कर द्यो सारा काम। तेरी माँ छिकती ना हमने गाल बकती बकती, थम म्हारे भीतर नुक्स काढते काढते छिकते ना, करके के मानोगे? ब्याह तै पहले तो तन्ने राम दिखूं था मैं, कितनी खूबी थी मेरे में। ये ब्याह होण देख के हो गया, भुंडा लगण लग गया। ब्याह तै पहला तो तन्ने भी मैं हूर की परी लाग्या करती। के कह था जब बात करी, स्याणे काम कोन्या करण देऊं, आगे आगे करूंगा सारा काम। तू रोटी बनाओगी ना तो मैं तेरे धोरै खड़ा होकर हवा हाकूंगा। इब माटी में माटी कर राखी मैं। रोटी बनाओगी जब, घास खोदेगी जब नहीं, भूलै मत, मेरी याद सै। हवा बाजी में ना कर राखी डायलॉग। मैं ना एक टाइम पर तो ना उठ सकूं, पर तेरी माँ ने नहीं। स्याणा हाथ जुड़वा ले, उस लुगाई तै मेरा पेंडा छुड़वा दे। तड़के गाल बकण लाग है, कहण ने तो वो राम रटै है। हाँ। राम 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 राम। अरे ले, दिख गया कुत्ता, बिल्ली, माणस, सीधा गाल बकण लाग जा। कौन सा राम सै? चल, एक बात है तू, हम भी तो डोड हो गए, हम भी तो भुगतण लाग रहे हैं। थारे के हो गया? थारे तो इतनी कोन्या कहती। के करो थम? के करो? झाड़ू मारो हो, झाड़ू में नुक्स काढेगी। पोछा मारो, पोछे में नुक्स काढेगी। अक बर्तन मांजो, अक रोटी पोओ, अक खेत क्यार का करो, करो के हो? मेरी माँ ने नुक्स काढने की जरूरत कोनी। जिसतै जो कहनी कहेगी। अरे मैं नू आया था कि रोटी बना दे, नू ना टाइम पास करिए। ये है अंधभक्त अपनी माँ के। रोटी भी मैं बना दूँ, तेरी माँ ने कह के भेजी हूँ, अक खुद ही करया पहला। जै उसने आड़े यो घास पा गया ना, मेरे सिर में बाठे मार मार के फोड़ देगी। चल आजा, आऊँ हूँ 5 एक मिनट में। ना ले, तू करियो और मैं रोटी बना दूँ। बैठ आड़े, बैठ। किमे तो करो, छुट्टी है तो आज की। क्यों करा रे ब्याह? ठीक है। मन राजी हो गया ए, गुरु के सत्संग में मन राजी हो गया ए। गुरु। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। कित हो आई? अरे के उसने सुमित्रा ने सत्संग करवा रख्या था, छोरा नहीं हो रहा उनका। अच्छा, अच्छा। तो लुगाइयां आला कीर्तन करवा रख्या था, उड़ै हो आई सूं। अच्छा। मखा दो चार भजन गा आऊंगी, ज्यां तै चली गई थी। तो भाभी घर आए के? हैं? मैं नू कहूँ भाभी घर आए के? तू भाभी का के करेगा? तन्ने भाभी के बारे में क्यूकर बूझी? ए ताई, मैं तो तन्ने भाई के बारे में ना बूझी, तन्ने भाभी के बारे में बहुत बूझी। के बात? ए ताई, कुछ ना, वो के वो? के हो है वो? मन्ने बेरा है, बदी करते हांडो हो, न्यू देखी ना, अक वा तो लिकड़ ली, अर फिर पहुंच जाओ हो। अरे इसी म्हारी वो कुतिया है, हैं? छोरा ना बाड़े रहवै, क्यां तै जाया करै भाई? ए ताई, मेरी माँ पूछे थी, मैं क्यों पूछूंगा भाभी ने? बता, मन्ने के काम हो था भाभी ते? अच्छा, अच्छी तरियां जाणू हूँ तन्ने भी अर तेरी माँ ने भी। अरे तेरे बरगे कुंगर कॉलेजां में जा सैं अर तू हांडै गालां में गट्टे भिड़ांता। शर्म लिहाज कोन्या थारै? थारै न्यू सै, दोनों माँ बेट्यां का ताका झांकी, कौन कित गई, किसके घरां जाणा सै, कौन सिखाणी सै, कौन पढ़ाणी सै, ये आवै हैं। घणी सी ना आंती, सारा गाम जाणै थारे बारे में। ए ताई, के जाणे है? मेरे बाबू सही तो है, पूरा गाम में इज्जत कर राखी है उसने। अच्छा, ओ इज्जतदार घर के, डांट झाल नै, रापटे खाण का जी करे है ना, तो आड़ै खड़्या रहिए, और रापटे खाण का जी नहीं करता, तो चलता हो ले। म्हारे घर के बारे में जांच पड़ताल करण की कोई जरूरत ना है। के देख फूल रही है तेरी माँ? क्यां तै बूझै म्हारी बहुआं नै? काम कोन्या तेरी माँ नै, ठाली है। न्यू सोचै है, न्यू न सिखाऊं, न्यू न कान भर आऊं, बस। ना तो दो घड़ी सत्संग में ना आ जा, मेरे की तरियां राम के नाम लेवै। बस ताई, मेरी माँ के बारे में कुछ कहने की जरूरत कोनी। अरे तू जा सै अक रापटे खा के जागा, आया माँ का चेला, चल जा। मेरी माँ ते कह सकै तू। ये कैसे? अरे गट्टे भिड़ांते कुत्ते बेलिहाज। अरे वो म्हारे आली रानी क्यां तै बुलावै है उसने? जीजी, के हो गया? कती कालजा लिकड़ गया मेरा तो। तेरा कालजा तो मेरा लिकड़ गया बावली, मर जाऊं, इब हार्ट अटैक आ जाए मेरा। क्यों, मेरी आवाज के इतनी भूंडी है? तेरी आवाज भूंडी कोनी, मन्ने लाग्या माँ आगी। ओ, माँ की तो खैर सै ही भूंडी। ले, चा लेके आई थी मैं तो। भाइया क्यों मार दी होती है तन्ने तो। आज तो गया, मेरा कालजा लिकड़ गया। मन्ने तो न्यू लाग्या आगी चाली, और आते ही भूंडी गाल बकेगी और हाथ भी ठा दे, आजकल तो उसका बेरा कोन्या। तो इसा के खौफ हो गया? अरे असल में माँ का तो खौफ सै ही, जब भाई थप्पड़ मार दे है मन्ने नी। और देख के आदत पकड़ ली, मन्ने तो नू बेरा ना सत्संग में कौन से गुरुजी ने यो सिखाया इसतै, अक बहुआं ने कुतिया कह के बोल्या कर। मन्ने तो बिना कुतिया कहे बोलती ए कोनी। हैं? नोर। भाइयां की गाल दे है। मन्ने नू नी बेरा, इसने मेरे कितने एक भाई छोड़ दिए इसे खुले, जो हर दूसरे दिन मारे रहे सबने। शर्म कोन्या इसकै तो कती भी, इसने जो कोई कहण आला हो, एक उस गुरुजी तै तो फेट कै आणा पड़ेगा जिस धोरै या जा है। एक गाम के मंदिर में जा है, बेरा ना कौन सा गुरुजी बैठे है। और मैं नू कहूँ, जब तै मंदिर में जाण लगी है ना, जब तै इसके ये लक्षण होए हैं ना, पहला ठीक के ना थी, कुछ भी ना कहा करती। तो चाल फिर एक बार उस मंदिर में जा आवां, नू तो बेरा लाग गया इस बूढ़ी रांड ते कौन सी भभूति दे दी। उड़ै धक्के खाए तै कुछ मतलब कोन्या, इसका कुछ ना कुछ घर में ही करना पड़ेगा। मतलब? सोच सविता, कुछ सोच, के करां? मेरा तो कोन चाल रहा इन बातां में दिमाग, इन बातां में तो तेरा ही दिमाग चलेगा। तू ये सोच ले किमे, और जे किमे आ जाए ना दिमाग में, तो बता दिए। इब वा बाहर बैठी है। बाहर बैठ कर नू सोचै है कि वा रांड के करे है, मेरी चुगली करे है, अक किमे बाहर आला की बात करे है। और मन मानै वा इब उठ के भीतर आ जा, और भीतर आते मार मारण लाग जा, तो तू के करे? नू पूछूं मैं तेरे तै। करया, मेरे तो कुछ ना करया जा, मैं तो बैठ कर रो सकूं हूँ, इस तै फालतू कुछ ना हो। बस ठीक सै, तो आपां नू करांगे, आज के बाद रोवां कोन्या बैठ के, उसकी सुणां कोन्या, उसनै उल्टा जवाब द्यांगे। तू पागल है के? घेटी में गूठा दे देगी। मन्ने तो बेबे लागे इन बातां ते डर, तू ए दे लिए उल्टे जवाब, मैं तो तेरे पीछे खड़ी हो जाऊंगी। जाके जाके उसने मारी घेटी में गूठा, बिना के मैं कहे दे दिया, फेर रे मर जागी के? कोन्या जिंदगी जीणी तने? एक ए जिंदगी दे रखी होगी भगवान ने, के करके मानेगी? नू बता दे, मेरा साथ देणा है कि नहीं? ये खसम तो म्हारे काबू में सै कोन्या, ये तो मानते कोन्या म्हारी। जी तो भतेरा करे जीण का, पर जीण दे जद ना। अर तेरे देवर ने कहते ते इसे मीठे लपोसे लाण लाग जा, कोई बात कोनी, गाळी ए तो दे, सुण लिया करो, थारे के फर्क पड़े, थारे के लागे, इतनी कह दे, बता के करे। ना बेबे, मेरी तो कोना सुणी जाती। चाहे तो अपने घर आ जाऊंगी और चाहे फिर इसने बढ़िया तरियां नू बताऊंगी के होया करे के ना। जब तू ए घरां जागी तो मैं भी चली जाऊंगी, मेरे के आगे पीछे किमे है कोन्या, मैं ना रहूं एकली, मैं तो खुद तेरे सहारे पड़ी हूँ। अगले दो गाळ मैं सुणूं तो गेल तू भी तो सुणे है, मैं एकली तो कोन्या। हाय वरुण, चीजां का मोल होया करे किमे, इसने तो कदर ए कोन्या म्हारी कती। लोगां के बहू आती कोन्या, रिश्ते करवा करवा के छिकले हैं। तो इसके आगी जदे तो बकवादारी ना। हाँ, टाइम तो पहले आगी। वो ही तो। और बाकी देख्या जा तो तू ठीक ए कह है, आपां इसकी सुणां हां ना, ज्यादा सिर पर चढ़ रही है। हाँ, इसके एक बार अक्कल तो लगावां, कम से कम करां तो यो काम, देखां फिर के करेगी। और सर पे चढ़ेगी कि इसके बेटे के करेंगे। ना तो बाबू ने तो बेरा है कि या गलत सै, बाबू तो कहे भी है इसते। या तो है, और ना तो एक काम करां, एक बार तो उल्टा जवाब दे के देख ए ल्यां। हाँ। मारेगी तो खा लेंगे दो चार थप्पड़ के। ऊं भी तो मारे दे। ऊं भी तो मारे दे है। देख ए ल्यां ठीक सै। पहला शुरुआत कर ले तू, मैं तो देख तेरी गेल गेल हूँ। पाछे खड़ी रहिए फिर मेरी। खड़ी रहूंगी ना, जो तेरे थप्पड़ मारेगी तो मैं अपना भी गाल आगे कर दूं, तू चिंता ना करे, एकली ना तन्ने भी नहीं खाण दूं। फिर तो ठीक सै, मेरी हिम्मत सी बन जाएगी। हाँ। नू है, मारेगी ना तो मेरी गेल गेल आ जाइए। नू तो सोच लेगी ये दो हैं, मैं एक सूं, है। और एक बार तो मैं बाबू तै बात करूंगी और ये सारी बात बाबू तै नू कहूंगी, बाबू तू बीच में ना बोलिए, घर में चाहे कुछ हो, ठीक सै? ना ठीक है, तू चाय पी ले, चाय पिए पाछे तो तेरा दिमाग चाल्या। पी ली मैंने चाय जितनी पीनी थी। चाय बहुत बढ़िया लाई मैं, इलायची उलायची गेर के ने। और देख, छोड़ दे दी माड़ी तो, या मैं पी लूं, के बेरा मेरा दिमाग चाल जाए। वो किल्ले का बयाना दे दिवा दो, कोई और बड़ेगा, हैं? किल्ले का किल्ला लागे है, अपने एक जगह दो हो जाएंगे। माँ, तेरे किल्ला ही लाग रही है, तने एक कुआड़ चढ़वाने ही ये कोन दिखते। अरे यो सारा ढूंढ पड़ा है, इसका रंग पेंट हो जाएगा, भुंडा कोन लागे। मेरे यार दोस्त भी आवे, अरे और तो और कोई रिश्तेदार आ जा, के देखा आगे इस घर ने। न्यारा होण की सलाह के? अरे घेर तै इसे होया करे, अरे रोटी घाल के खागा, हैं? जो करण के काम हो ना, वो कर लिया कर बेटा। वा जमीन सै ना, वा दोबारा कोन थ्यावै। ये तो हाथ तले के काम हैं, कद्दे भी हो जाएंगे। माँ, जमीन, जायदाद, प्रॉपर्टी, ये सारे काम है ना, करण खातर मेरा बाबू जीवै है, फिर बड्डा भाई, फिर तेरा नंबर, फिर जाके किते मेरा नंबर आओगा। तो अपने बारे में सोचा है? ले भाई माँ, मैं क्या मेरे बारे में सोच ली? बाप भी मरेगा और माँ भी मरेगी, भाई कौन किसके हो हैं, ठीक है? अपना काम अपने आप करे, जब बेरा पट्टेगा तन्ने। माँ, इब्बे तो मेरा भाई मेरे खातर राम बरगा है, आगे की आगे देखी जाओ। ओ सै किधर राम? उनका जा रहा है, सोम्बी डॉक्टर का आज हवन हुवन करवाया होगा। अरे तू उसने बुलाइए वो फोन करके, जरूरी बात थी, वा करनी थी उसके लिए। माँ, कदे मैं फोन तो मिला दूंगा, मन छो में आओगा वो फिर। तू मेरे से बात करवा। हो लिया होगा हवन, 11 बजण हो रहे हैं। हेलो। नो, माँ, माँ बुलावै। हाँ भाई। भाई, एक बार घर ना आओ ना, माँ बुलावै है। आया। के? नू कहियो आया। चलो, आ जा, बात करनी है। देख भाई माँ, मैं उसका आगे चू भी कोनी बोलूँ, ले बोल बाला बैठ जाऊंगा। तन्ने जो कहनी ना, तू कह दिए, मैं बोल दिए, फिर नू कहेगा, तन्ने पंचायती बनन की घणी जरूरत सै के इब्बे पहली। घणा ही डरै है तू तो। तो माँ बड्डा भाई कोनी, यो आ गया। के बात होगी? न्यू बता रे, तू दुनिया के हवन करता हांडै है, तेरे घर में हवन होण आला है। तेरी बहू भाजैगी ना, उस दिन होगा मोटा हवन तो। डांट उसने। तन्ने तो किसे गैल बना के राखणी कोनी माँ। एक आधे पड़ोसी जाणा ना पड़े है, कोई कोनी आवा थारे ब्याह सगाई में। छोरा के, छोरा ने बुलावेगी? हवन करवा है, पड़ोसियां ने तो बुलाया करें। तेरी बहू। मेरी बहू किसने बुलावै है? या तो मैं कहूँ हूँ। अक दीवे तळा अंधेरा हो रहा है, घर कान्या ध्यान दे ले। ये हवन कीर्तन ये जब बड़े अच्छे लागे, जब घर में सुख शांति हो। बात बताया कर माँ, राम कहानी ना करया कर। कौन आया, मन्ने बता। रसाले का छोरा, कीर्तन में तो आऊं थी। हाँ। न्यू बोल्या, बोल्या, मेरी भाभी सै घरां। म्हारा शीत ना, दूध ना, किमे और ना, क्यां तै बूझेगा वो? वो मिल लिया मन्ने। बोल्या, भाई, तेरी माँ तो राम बचावै, उल्टी बुद्धि की लुगाई सै। मेरी माँ बूझे थी, जा म्हारी बूझ ली, मेरे सिर होगी, बोल्या, एक रपट मारया। वो तो शर्म लिहाज करै, कोई कोनी उठा माँ। न्यू बोल्या? और के बोला, तन्ने मारया कोनी उसके रपट? फिर रपट मारया, उसकी बातां पे मारया था। मेरा दिमाग फिर रहा है, अब चक्कर काटा है यो। मैं सारी दुनिया ना जाणू हूँ। यह बात थी के, इसे खातर बुलाया था के उड़ै तै, मन्ने पता है। मैं तो, के बात होगी? मैं बताऊं भाई असली बात। माँ जब छोह में होगी ना, तो खुद का छोह औरां ऊपर तार दे। माँ, घर के हाँ हम दोनों भाई, पीट ले, मार ले, हम तो सह लेंगे, दूसरा कोई भी कोन सहवै। भाई, म्हारे घर के बारे में कोई उलट सुलट बोलेगा ना, और मेरी बहू कान्या कोई इस तरियां देखेगा, मैं तो काटूं मेरे साळा ने। हाँ, या बात ठीक सै, चाहे जान तै मार दे, पर भाई उसका बूझण का तरीका ही यो था। मेरी भाभी है घरां? अरे उसकी माँ बूझे थी, उन्ने या बात भी कही तेरे तै, वा कोन बतांदी तू। फिर माँ बूझे थी तो माँ सिखाण खातर आंती होगी घरां। ले। हैं? हर एक आदमी किमे न किमे करणा हो। उसने काम के है उसकी माँ ने? डांगर ना, ढोर ना, तड़के अपने 9 बजे ती करै है टिकड़ा का काम, और फिर हांडी जा टक टक करती, कदे न्यून बैठी, कदे, या बात छोटी है के? तू न्यू ना कहता, अक माँ, मैं समझा दूंगा, बाकी इसी कोन्या। तो इस बात का तन्ने बेरा है, इतने साल हो गए ना, मन्ने तो के बेरा है, मैं तो वाए बात सै, मंदिर में चली जा, राम के नाम लेण चली जा, हैं भाई, न्यू न्यू सत्संग में चली जा, मन्ने तो इससे तो फुर्सत ना लागती। मैं के बताऊं, अब किसी सर पहरे लाग्या करे फिर माँ लुगाइयां पे। बजा दे फिर, कह के बजा दे। पहरे ना लाग्या करे। हमारी भी बाजण वाली। हाँ, बाजण वाली। इब पछेत होगी। तै कम तम देख तो लिया कर, उल्टी बुद्धि आदमी तू। कोई काम ना धाम भला बुला ले। अरे भाई साहब, मेरा आगे तो, ले, सुनवा दी। उसका आगे तो तू बड़ा लक्ष्मण बन गया, जायज बात नहीं कह सकता अक माँ ठीक कह है, कुत्ते। माँ, मन्ने तेरे तै पहले ही कही थी, भाई घर ना आण दिए, मैं नहीं बोलूंगा, चाहे इसमें तू राजी रह और चाहे नाराज रह। अरे न्यू तो मन्ने बेरा है, अक कोन्या इज्जत मेरी, ना छोरे सुणते, ना धणी सुणता, ना बहू सुणती। ऊं जिंदगी काटणी है मन्ने तो धक्कम धक्का, मन्ने बेरा है। नू क्यां तै करया करे माँ तू, माड़ा मान ला, मैं तेरे पां दाब। अरे छोड़ ना तू, पां दाबा, बताए तो पां दाब दिए तन्ने तो मेरे। काम की बात कह द्यो जब, समझा द्यो इनने जब, नुकसान हो जाएगा ना मोटा, जब आप बैठ जाओगे ठिकाणा सर। ठीक सै। बोल, मेरे पे छोह में होगी गई माँ, मेरी के गलती है, नू तो बता दे माँ मन्ने। बाबू। हाँ बेटा। वो एक बात करनी थी थारे तै। बोल बेटा, दो कर बात। मैं नू कहूँ थी, घणे दिन हो गए, माँ ने कती छड़दम तार रख्या है, बिना गाळां तो बोलती ए कोन्या। जिस दिन तै इस घर में आई हूँ ना, मेरा ए जी जाणे क्यूकर रह रही हूँ मैं। ओ तो भाई मैं देखूँ इन्हें रोज, छाती तो मेरी भर राखी है उसने। तो फिर थम न्यू बता दो, अगर मैं कुछ करण लागूं आज तै, तो मेरा साथ दे दोगे कि ना दो? खूब साथ दूंगा बेबे, जुकर थारे पे करया जाना है, उस तरियां करियो। देखो, चाहती तो मैं भी कोन्या कुछ गलत करना, पर या नू ए सुधरेगी। ऊं मानने कोन्या, कहण ने तो बणे भगतणी, अर मुंह पर गाळ रहे हैं। मन्ने कह दी, थारे पे जुकर सुधारी जाना है, उस तरियां सुधार दी। ठीक सै बाबू, थारी ए परमिशन लेण आई थी मैं। परमिशन की बेबे, तेरी माँ टिकण दी नहीं इसने। दूध ले आऊं, एक गिलास चाय बना लूं। चाय। आए, रोटी राटी ना घाल के दियो के आज? तो के बात, हाड गोडे तो चालते होंगे। तू ए तो कह्या करे कि मैं जवान हूँ, जवान हूँ, तो अपना काम भी ना होता? अपने काम का के मतलब है? रोटी तो बहू घाल के दिया करे सासुआं ने, चाहे वो जवान और चाहे बूढ़ी हो। हाँ, बहू ए हांडे जाओ आगे पाछे, सासू के किमे काम करया करे, अपने आप घाल के खा लिया कर, सारी हाण म्हारे भरोसे मत रह्या कर। घणी जुबानी चल रहा है, ये जुबान ना अपने जीभ के भीतर धर ले, समझ गई ना? तो है ना, 1 मिनट लाऊंगी रांडण पुत्ती करण में। जबान तो मेरी पहला भी नुए चाल्या करती, पर तन्ने चालण ना दी कदे, तन्ने दाब राखी थी, पर इब ना सुणू। घणी जुबानी चालण लागी, जुबान ना हलक के भीतर दे ले। तेरी माँ रांड ने यो लखण सिखाया था के, अड़ै भेजण तै पहले? ये जुबान ना तो हलक में तू दे ले, मेरी माँ ते पहुंचण की जरूरत ना है। आंगली दिखाओगी? अपने इन हाथां ने काबू में राख ले, बहुत बर्दाश्त कर लिया मन्ने, समझ गई? और कर ले अपना काम आप, नौकर ना लाग रही तेरी, जितनी सुनते जा उतनी सर पर चढ़ती जा तू, बहुत बर्दाश्त कर ली। और आज से इतनी हिम्मत कर लिया मेरे ऊपर हाथ ठाण की, आज के बाद सोच भी ना लिए। यो के था? इनकी इतनी जुबान लिकड़ गई, हाथ पकड़ लिया, कितना ऊंचा बोल गई। हेमलता, काबू तै बाहर बात जाण लाग रही है। के बात, आज किस तरह ठाली बैठी है? जी करे आज मेरा ठाली बैठण का, मोटा मोटा काम तो सारा करे ही। फिर मैं खाली बैठे जाऊं एकली और। अरे तो इतना घाम में बैठा करे, आंख भी ना खुलती। मेरा जी कर रहा घाम में बैठण का आज, छां में तो पड़ी रहूं हूँ। तो बुखार तो नहीं चढ़ गया? बेरा ना के चढ़ रहा है। मन्ने तो लागत रहा बुखार सै, जब घाम सुहा होता ना। कसूता घाम सुहा रहा मन्ने तो आज। चल नीचे चल, पंखा में क्यों मन्ने मार रहा है? ना, नीचे तो तेरी माँ के प्रवचन सुणन ने मिल जाएंगे मन्ने, नीचे ना जाऊं। ठीक सै, अपना ऊपर एकांत में बैठी हूँ, जी लाग रहा मेरा। चल, किमे ना कह माँ, मैं कह दूंगा। तू तो कह, तो मैं कह दूंगी जो कहना है असल में तो। तो बस फिर चल नीचे। तेरा जी नहीं लगता, तेरा घरां जाया दो चार दिन। या एक कसर रह रही है बस, छोड़ आ ना उन्हें, आज ही छोड़ आ। चल आज। छोड़ के आऊंगा पक्का। कहण ला रहा, लिख के दूं। चल, चल, आजा, तौला आ, तौला आ, जल्दी आ। आजा। आय, मर गई रे। जाऊं मैं। क्या हो गया माँ? माँ, माँ, क्या हो गया? चोट लगी। खड़ी हो। कोई ना उठे। खाट पे, खाट पे। सुनो के? आइयो एक बारी। बाबू। देखिए माँ को क्या हो गया। उठाइए, खाट पे बिठाइए, खाट पे बिठाओ। बोलने का तो कोनी बेरा, इन्ने हाथ में। मन्ने के कह दिया? अरे बाप रे। क्या तो हुआ फिर? पाँव में दुख है, पाँव, बेरा नी क्या हो रहा है? क्या हो गया माँ? क्या हो गया? ओ, चोट लगी। ओए। वो किस तरह? अरे वो खागड़ लड़े थे। आए री मारी, मर गई रे। खागड़ां भी तो जाना जरूरी था माँ तन्ने। ए माँ, हे भगवान, हे काम कर। तावड़ा, कौन से पाँव में, कौन से पाँव में माँ इसमें? डॉक्टर ने बुलाया एक बारी। बैठे आड़े। अरे एक्सरे करवाना पड़ेगा। फिर एक्सरे करवाना पड़ेगा तो एम्बुलेंस ना बुला दे। के रोती सुनावे है मन्ने माँ। देखिए क्यूकर रोण लाग रही है। रोज रोज मंदिर में जाना जरूरी है माँ? नाटा थे हम चले जा मंदिर में तो बोल। तो चल फिर गाड़ी में बिठा, फिर एम्बुलेंस क्या करेगी? तू टाल कर दिया कर, तू घर तै बाहर मत ना जाया कर, तन्ने बेरा रह तेरे बस के कोन्या के मैं जब क्या दे करण लाग रही है न्यू? क्या होगा कि बताओ भी के? फ्रैक्चर हो गया। मन्ने दिखा। अरे आड़े बेरा पाट जाएंगे डॉक्टर। तो मोटरसाइकिल लिया हाँ, ना फिर। मोटरसाइकिल पे चला, गाड़ी में चलनी पड़ेगी। ले, मैं कान वाली गाड़ी बुला के लाऊं के? बुला ले पर। ए सुनीता, एक बार वो तेल नहीं धर रखा था मन्ने। और रहने दे डॉक्टर। वो लिया दे एक बार। के बेरा हो जा आराम, बेरा होया करे इन चीजां में। फ्रैक्चर हो रहा है, देखा। हाँ, फ्रैक्चर हो रहा है। तू तो सारी ना उल्टा ही बोल लगा, तन्ने के बेरा क्या चीज का, ले ले एक बारी, और वो गरम पट्टी लेके आए मेरे धोरे ले। अरे एक्सरा करा ले, हाँ, जब तो बेरा पट्टा के दिक्कत है। बन गई बे तड़क आए। चल माँ। माँ, आज पाछे तेरी जगह हमें चले जाया करांगे मंदिर में, तन्ने कोन जरूरत जाण की, और ना घर का किमे काम करिए, हम आप कर लेंगे। लाग गई ना एक चोट। सारे अपनी अपनी बात चलाण लाग रहे। जब मैंने कह दी एक बारी, जब तक डॉक्टर का जाओगी ना, इतना तो थोड़ा बहुत मनमाना आराम में हो लेवे। गाड़ी वाला चाल पड़ा अड्डे पर, चल। जाओ, तेल ठा के ले, मेरे बैग में घाल रहा है। डट जा एक बारी। आया बड़ा गाड़ी वाला, इनके गाड़ी न्यारी रहेंगी। मुन्ना दिखण लाग रहा है इसके, कितना दर्द हो रहा है। भाई, तेल की बोतल ला दे ना। ला के ना दे रहा कोई सा, मेरी बातें ना सुनता। तुम ना ले आओ, मैं ले आऊंगी। उरे बैठी बैठी इस पाँव में दूनी सोई आ जाएगी इतनी। हाँ तो फिर सोई आ जाएगी, डॉक्टर के बेरा चीर दे, फाड़ दे, फिर मन्ने ना भेजनी मेरी माँ डॉक्टर डुक्टर के। इतने बड़े बड़े तो सुए रखे है वे। देखिए माँ, हम कहीं की बात कर, यो तेल कोनी, पर ला, यो दे दे, यो दे दे, ला। किमे ना हो रहा मेरा। हाँ। मतलब? मतलब किमे ना हो रहा। किमे ना हो रहा? अरे यो पाँ। किमे ना हो रहा? हाँ। मैं इतने दिन मंदिर में गई, इतने दिन सत्संग में गई, मन्ने हमेशा मेरे बरगी लुगाई मिल्या करती, चंडाली, बात न्यून न्यून की करण आली। आज बेरा ना भगवान ने मेरे ती वा लुगाई क्यों भेजी, जिसने मेरी आंखें खोल दी। सारी गलती मेरी है, मैं गलत हूँ बेबे, थारी कोई गलती कोन्या। अर कोई आदमी इतना बेदया का क्यूकर हो सके है, अक अपनी बहुआं ने इतना दुखी करे। आज वा लुगाई अपनी बहुआं की इतनी, इतनी बड़ाई करे, बोले मैं बीमार होगी, मेरी बहुआं ने मेरी न्यू सेवा करी, न्यू सेवा करी। बोल्या, बहू भी बेटी हो है, जो सासू माने तो। आज मैं सत्संग में कोन्या जा रही थी, आज मैं राह में तै उल्टी आ गई। मेरे दिमाग में न्यू आई, अक एक बार तेरी बहुआं ने देख तो सरी, वो तेरी किसी सेवा करे हैं, लड़े लड़े हैं, अक तन्ने समझे भी है। पर आज मन्ने बेरा पट गया, अक मेरी दोनों बहू अच्छी हैं। ना माँ, क्यां ने? पर मैं गलत हूँ। ना माँ, तू क्यां ने गलत है, तेरे तो सदैव चालेंगे आड़े गोडे। गलत तो हम ही हाँ, अपना घर बार छोड़ के आ गई इस घर में, सारा घर सांभ लिया, तेरी सेवा करण लाग रहे, पर फिर भी तेरा मुंह नहीं थकता हमने उल्टी सीधी कहते कहते। सही कहे तू, जिसका अन्न का, धन का अर काया का गुमान हो जा ना, वो इंसान ने इंसान कोना समझता। अर मेरे में वो तीनों चीज थी, अक्कड़ तोड़न आला कोई कोनी था। पर क्या करे ना, भगवान जो किमे करे है ना, अच्छी करे है। आज मन्ने न्यू बेरा पट्टा है, अगर मेरे काहल टूट भी गए तो मेरी बहू मन्ने संभाल लेंगी। बस यो ही देखना चाहूँ थी। अर मैं हाथ जोड़ के माफी मांगू। तन्ने बेरा कोनी था कि माँ तेरी बहू सेवा करेंगी कि नहीं? ये भी तो परीक्षा ले है। परीक्षा ना लेती भाई। तन्ने म्हारा कालजा डगा दिया था। माँ, हम तो चाहवां हैं अक तेरे आड़े गोडे सारी जिंदगी चाले जावां, तन्ने म्हारे भरोसे रहना ही ना पड़े। पर नू गाल ना दिया कर मन्ने, भुंडा बहुत लागे, बताऊं हूँ। आज पाछे ना दूँ। अर इब्बे करे है, सांझ ने फिर देख लिए। माँ की और बोल, गारंटी है। देख लिए। माँ की सूं, कोना दूंगा। ए माँ, झूठी क्यों खाओ हमारी नानी ने? वैसे घणी ना हंसो ना, टोक लाग जाएगी, फिर सांझ ने जूत बजाओगे। बात कर दिए कुत्ते। ले, मार दिया। इसको भी मार दे। ना, ये गलत तो बात ना कही, मन्ने सही बात कही। यार देख, ये देख ले माँ। ये बना ल्यो किमे मीठा सीठा। ले चल, आज मैं ही बनाऊं। नू कोनी बनाओ माँ ये। ना, आज मैं जब नू, ए, हर रांड बनाओ। ना भाई, कोनी बकती गाल। हे परमात्मा, तन्ने किमे सिखाया ना सिखाया, पर मैं सुधार दी। अर मैं तो सुधर गई भाई। जब थारा घर में भी इसी हो ना मेरे वर्गी बेहूदी रांड, तो सुधार ल्यो। मैं तो सुधार दी। के बेरा परमात्मा का कुण बंदा फेट गया, पर हर किसे ने सुधरण का मौका नहीं मिल्या करता। अर जो ये मेरे वर्गी एक आधी बेहूदी सै ना किसे के घर में, बेबे अपने आपे ने सुधार ल्यो। भूंडा बोलण तै अर मार पिटाई, मार धुप्पड़ करण तै घर में टोटे आया करें, नफा ना हो। काया का भी नुकसान होगा अर माया का भी नुकसान होगा। इब हम भी न्यू चाहवां हां अक सबके घर में, सबके परिवारां में सुख शांति बणी रहे। यो जो हम नाटक दिखावां हां ना, यो सिर्फ न्यू दिखाए जा हैं, अक किसे के घर में कोई देखे तो के बेरा किसे के दिमाग में अच्छी बात पहुंच जा, क्योंकि बुरा तो हम कर लेंगे, पर तम अच्छे बने रहो। बस तम अच्छे रहोगे तो हम भी अच्छे हां। हम बहुत मेहनत करके ये शूटिंग करां हां, नाटक आप ते दिखावां हां, ये सिर्फ समझाण ते दिखावां हां ना, इतने बड़े समझदार तो हम कोन्या। फिर भी कोशिश पूरी जारी रहेगी और पूरी टीम की तरफ ते सबना हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। और चैनल ने सब्सक्राइब करो, कमेंट करो, लाइक करो। जिसका काम पसंद आवे उसके बारे में बताओ, नहीं आवे तो न्यू जरूर बताओ अक इसमें कमी के थी, ताकि वो अपनी गलती ना आगे सुधार ले। तो भाई इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ से हाथ जोड़ के सबने मीठी मीठी राम राम। जय हरियाणा, जय हरियाणवी, जय भोलेनाथ।